राम राम बेबे, सारी भाणां नै म्हारी हाथ जोड़ कर राम राम। जीजी रे कहना म्हारी बहन जी बहुत बढ़िया कहाणी सुणाओ। कहाणी के बेबे, सच्चाई घटना सुणावेगी। सुणियो भी आजकल की जमाने में के हो रहा है, अक यो कलयुग किसा बुरा आ रहा है, इस जमाने में क्यूकर उथल पथल हो रहा है। बेबे एक साहूकार की छोरी थी। हाँ। अर बेबे वा नॉर्मल से घर में ब्याह दी। ना वो ठाडे भी कोनी थे, गरीब भी कोनी थे, वा थोड़ी सी थी अकड़ू सी। अक मैं ही सूं। हाँ, बस वा तो फिर वा के न्यू दिखाओ मत इसे करके। हाँ, ब्याह दी तो बेबे। अर बेचारे भी वो गरीब से थे, बेचारे डरया करते लड़ाई लुड़ाई ते, डरया करते। हाँ। कदे करिए कोनी उनने। वो रोशनी जी से थे। हाँ। तो बेबे, वा आगी तो बेबे बहू, दूसरा ही दिन होया था। तड़के ही फोन करया, आ बेटी के करे है? आ बेटी के बनाया है? मम्मी फलाना काम करूँ। हाँ बेटी तेरी सासू के करे है? ए, मेरी सासू तो बैठी है। आ बेटी तेरी ननद के करे है? सो है। सो। आ बेटी ओ बटेऊ के करे है? आए तड़का ते लेके सांझ लग जीजी, फोन ने कोनी ये माँ इतना करा कर, हैं? और कौन करा? फोन ने कोनी धरा तो बेबे एक दिन वो छोरा ऑफिस में आ गया। न्यू बोल्या, आज मैंने खाना नहीं खाया, यू टिफिन का ठंडा हो गया, तू मेरा और खाना बना दे। हाँ। आज मैं गरम खाना खाऊंगा, देखो रोज मैं सीळा ही खाऊं ऑफिस में। बोला, ठीक है, मैं ही बना दूंगी। हाँ। तो बेबे गई रसोई में, अर गई तो बेबे वा तो अपने फेर जुट गई फोना के। हाँ। फोना के जुट गई, तो बेबे वो छोरा बाट देखे गया, देखे गया, या कोई रोटी बनाओगी। कितनी शर्म ना। 6 बर देख के आया, बेचारे की खिचड़ी रंध गी, भूखा ही मरे। हाँ। हैं, आए तेरी सासू के करे है? मेरी सासू तो फलाना काम करे है, आए भला उड़ जा रही है मेरी सासू तो। ए बेबे अटक भटक, मैंने को 2 घंटे ना फोन ने कोन धरया। हाँ। फोन ने कोन धरया, वो तेरी सासू कल मुई है, कुछ नहीं करावे, सारा तेरे पे कराओगी। अरे वो छोरा भी सुने। अरे या तेरी ननद है नी, उन्हें तो सूट सूट चाहिए, काम नहीं करेगी, वो थारे घर का नाश करने आली है। हाँ। तना बोल्या कर उसते ढंग सर। अबे सारी उल्टी सुल्टी सिखावे उसने। सिखावे तो बेबे छोरा तो नरिये बाट देखा, वो तो फोन ने पर लगी पावे। 2 घंटे हो गए, वो फोन ने नहीं धरया। देखिए, और वो बेचारा भूखा मरे, सहन शक्ति की भी कोई हद हो है। 10, 5, 15 मिनट बावली यार, घंटे घंटे लाए घंटे घंटे बेबे, उसने वो छोरे ने इतना छो आया बेबे, खोस के उसका फोन बेबे धरती में मारा। हाँ, तोड़ दिया। टूट गया, वो तो टूटना ही था। फिर छो में ना बोल्या, ना कुछ कही, ना उसका हाथ लाया उसने। देखिए, इतनी मत हो ना, जब हाथ भी ना लाया। और तो फिर वो आवे, मैंने बोली, तने मेरा फोन क्यों तोड़या? बोला, मन्ने 2 घंटे हो गए बाट देखते ने, तने मेरी रोटी नहीं बनाई। न्यू तो बतलाना, के बतलाना होया यो? तो बेबे उसकी माँ के तो चाटी लागी, वो एकदम बंद हो गया फोन। हाँ। वो खोस के फाक्या जद, तो वे दूसरे फोन ना पकड़े, वो फोन ने कोन ठाऊं। डरते ना ठाऊं बेचारे। हाँ, वो तो ठाओ तो डरते कोन ना। के बोल लगी। अरे बेबे वो तो इसी थी कसूती हाई फाई लुगाई थी, बेबे उनका घर आए पहुंची। पहुंच गई बेबे, मारत थी, किसी है बुढ़िया। बेबे, मचा दिया उसने तो तूफान जाके। सासू की, ननद की, बटेऊ की रेल बना दी। हाँ। और लेके अपनी बेटी ने आएगी घरा। आएगी तो बेबे, महीना हो गया, 2 महीने हो गए बेटी ने, बाट देखण लागी, फेर वा उठी भी कोनी। क्यों? भली हो तो उठा, आप भी भली कोनी थी। 3 महीने हो गए, 6 महीने हो गए बेबे। फोन पर फोन करे। ना तो वे न्यू कहते, हाँ ठीक है, ले जावांगे, फोन पर न्यू कहते। और जावां ही कोनी। हाँ, सही नहीं। फेर बेबे, फेर करया, साल हो गए, ले जाओ ना, ये तो साल हो लिया। बोला, ठीक है, ले जावांगे। बहुत आगे कुछ कहूँ ही कोनी, ना ले गए। हाँ। आखिरी में बोले, ले जाते हो तो ले जाओ, नहीं तो हमें पुलिस केस करांगे दहेज का फिर। बेबे, वो फिर भी कुछ नहीं बोले। अबे वे फिर भी कोनी गए। फिर वो पहुंच गए बेबे उड़े चौकी में। पहुंच गए तो बोला, न्यू न्यू है नी, म्हारी बेटी है नी, 1 साल हो गया घरां बैठी ने, लेण कोनी आता। आई के ऊपर थी। हाँ। पुलिस आज भाई समझ जा क्या था। उनने के बेरा इस बात का तो। फिर बेबे उन्ने बोल्या, केस तो मैं कर दूंगा, फिर मैं केस कर दूंगा नी, देखो तलाक ते पीछा छूटेगा फिर। और मैं एक बार है नी, इसके सासू ससुरा ते मिलना चाहूँ, क्यों नहीं ले जाते हो? के कमी है भाई? इसमें कमी है कि उसमें कमी है? तो बोला, "ठीक सै बेबे।" बुला लिए। पहुंच गए वो सारे। वो के होटल थे बेचारे। हाँ, उनमें के सारे पहुंच गए वो तो। हुए बैठे। हाँ। उन्हें तो बेबे सारी बात बता दी, बोला, "ये बात सै।" हाँ। और बता, न्यू बता, जब मैं ऑफिस में था, मेरी रोटी भी नहीं बनाई, फिर के करूँगा, इतने फोन थोड़े होंगे। 2 घंटे बाट देख के जब फोन मैंने खोस के फेंक दिया इसका। तो फिर इसकी माँ आई, लड़के ने मारे सारी गाल दुखड़ देगी, इसने लेके चली गई। बोले, "अच्छा, न्यू बात सै।" तो बेबे वो थानेदार कहने लग गया उसने, छोरी की माँ ने, न्यू बोल्या, "तू दही जमाया करे है?" बोले, "हाँ, जमाया करूँ दही तो मैं रोज जमाऊँ।" हाँ, हाँ। बोले, "दही ने जमा के फिर उसमें तू आंगली मारया करे है?" बोले, "ना, आंगली क्यों मारूंगी? दही में जमा के आंगली मारूंगी तो पहली बात तो वा जामे कोनी, फिर वा बढ़िया कोनी जामे, खराब हो जाएगी वा।" फिर न्यू बोल्या, "तने छोरी ब्याह दी, तो इसका रास्ता में क्यों आंगली मारे है? क्यों टांग अड़ावे? क्यों टांग अड़ावे है? तू न्यू क्यों फोना पे इतनी बात करे? या तो बालक बुद्धि है, तो बालक कोनी। भाई इसका घर बस लेने दे। अर या छोरी जाके राजी रही ओड़े।" हाँ। तो बेबे वो थानेदार ने वा घाल दी। बोला, "आज पाछे जै तने फोन करया है, तो तन्ने बंद करूंगा मैं।" हाँ, हाँ, हाँ। तो बेबे वा तो घाल दी। हाँ। सासरे। हाँ। बेबे उनका तो इसा बढ़िया घर बस्या। हाँ, तो देख ले जी, हाँ। एक आधा हाँ, ये न्यू बता, ये फोन इसी बिघन की जड़ हो जड़ होगी। ना तो रोटियां का खाण का टेम, ना सोण का टेम, ना नहाण का पहले उठते इस तरह राम राम करा है और देवता ताई राम राम नहीं, इसने लेकर फोन की भी कोई लिमिट हो बेबे। और ब्याह पाछे छोरी घणी घणी टांग नहीं अड़ानी चाहिए। ना, और देखो, थोड़ी बहुत तकलीफ जरूर हो ब्याह हो जाए। घर के साके वो है, हाँ। करने भी एडजस्ट करने में थोड़ा टेम लग गया करे। फिर घणी सींगे माटी ठाणी नहीं चाहिए। ना बेबे। हाँ, बेटी सबका है। हाँ, तो बेबे, तो बेबे इस बात पे है नी, ध्यान रखिए बेबे, माँ ने घणी टांग नहीं अड़ानी चाहिए, छोरी ब्याह पाछे। अगला की हो जे है वा फिर। म्हारी कोनी रहंदी ब्याह पाछे। अगले की मर्जी चालनी चाहिए अर अगले की बात माननी चाहिए। जद घर बसेगा, नहीं बे कोनी बसे। अर माँ की सुने जाएगी, बेटी न्यू ना करिए, बेटी न्यू ना करिए, फिर उसका घर कोनी बसता, फिर वो तो टूटेगा। वो ना बस्या। हाँ। वो तो न्यू सुनियो बेबे, आगे रखियो ध्यान इस बात का। इस पर बेबे एक कैब जी, एक छोरा और एक छोरी। हाँ। तो वा छोरी घणी सुथरी सूधी थी बेबे। हाँ। ब्याह दी। तो उसकी माँ घणी उठी। न्यू बोली, हाँ। जाके ना कुछ काम मत करिए। हाँ। और अपना सोए जाइए। हाँ। ये बेबे, वे आके ले बोले, "आ बेटी, रोटी पो ले।" मन्ने चून बेणा ना आंता। न्यू बोली, "आजा बेटी, मैं सिखाऊंगी।" सासू ने सिखाण लग गई। हाँ। फिर बोली, "ले बेटी, तू बता ले, हाँ, यो अलग का पार्ट है बे, सुनियो, हाँ। इसका दूसरी का, हाँ। यो बेबे, हाँ। बता ले।" बोली, हाँ। "मन्ने ना आंती।" "दे बेटी, न्यू बता ले।" हाँ। जी, जी, उस ताई वे बताई, अर वा तो सब के ना नाटै। हाँ। "ले बेटी, ये साग चीर ले।" "मन्ने ना आंता चीरना, माँ ने सिखा रखी करड़ी।" हाँ। अर बेबे वा तो सोगी, सोगी तो जीजी तड़के उठ के ना आवे। हाँ। उठ के ना आवे तो जीजी, वा बेचारी बुढ़िया देखा बाट, कवारी छोरी थी। अर वा बेचारी लागी काम कर, हाँ, काम कर लिया। वो बोली, "अरे, वा बहू तो ना आई।" बोला, "इतना ही ना आई माँ, वो, हाँ। घर तक भी आ लिया घूम के।" हाँ। न्यू बोली, "ना।" अरे बेबे, वा की ननद ने बोल्या, "तो मैं भाभी ने ठा के ले आऊंगी।" बेबे, वा तो ठाण गई, कोई इसी लात मारी, वो ननद गई दूर, दूर गई। बेबे, वो तो बैठ गई माँ बेटी। अर जी, जी, बात है बेबे, 2-4 दिन में का भाई आ गया लेण, लेण आ गया तो बोला, "मौसी राम राम।" "ए भाई, तेरी दो बराबर।" अब मौसी न्यू बता दो बे किसी। हाँ। "ए भाई, के बता?" कुछ ना। न्यू बोला, "ना मौसी, बता दे, काम कुम कर ले मेरी बेबे।" हाँ। "ए भाई, उसने बूझ ले, वा सोण लाग रही।" हाँ। "भाई, चून की कही?" "अरे तो चून कोनी बेया।" बोली, "मन्ने ना आंता।" "साग कही?" "भाई, साग नहीं काट्या।" "अरे भाई, रही खई, तड़के मेरी छोरी तो खा गई।" इसी लात मारी मेरी छोरी ने, मैं क्यूकर ब्याहूंगी, कितना तो कुछ होगी तो। हाँ। उठ जा, मेरी छोरी तो दूर जाकर पड़ी। न्यू बोले, "अच्छा मौसी, या बात है।" हाँ। घाल दी बेबे। हाँ। वो बोले, "अरे, तू तो बेरा लेण गया था, जो बेबे ने ले क्यों आया?" बोला, "ये तो बूझ ले।" बोला, ये वा मेरी मौसी ने बोली, "अरे भाई, यार, भाई, जलती ने क्यों जलावे है? क्यों ये खड़के बासण में यो डंडा भी फेरे है। हाँ। बेटे तै। हाँ। अर मन्ने तो बूझी बाबू बात। हाँ। अर इसने न्यू न्यू करया। हाँ। बेबे बोला आए, उनको दो मारे के बाबू ने रैपटे जिसे आए। हाँ। न्यू ले बाबू मेरी माँ ने कही थी काम मत करिए। हाँ। दोनों बैठा ली बेबे गाड़ी में। हाँ। और न्यू बोला, चाल इब्बे ले जाना। और ले जाकर बेबे न्यू बोला, मांग माफी। हाँ। दोनों हाथ मारे, अनी भूख भी मारे, ठीक और बेबे छोरी के मारे, इसे भी बाप बावली, हाँ, बस घर में सानिया। अर जीजी का इसे रैपटे मारे, अर जाकर लांबी पड़ गई अपनी सासू के पायां में। न्यू बोली, ए माँ, आज पाछे कती नहीं करूंगी, या तो मेरी माँ ने कही थी मेरे। हाँ, माँ बेबे, ये माँ की शिक्षा बेबे बताऊं, माँ की शिक्षा। हाँ, अरे घर में चल रही पूछा करनी है की। हाँ। जो स्याणे सब स्याणे सब पत्थर न पाड़ दे। वो है कती। हाँ। अर बेबे वो सीख न पाकर सीख तो पत्थर न पाड़ दे, हाँ। पाड़ दे। पर बेबे इसे सम बेटे सब न मिलो, हाँ। ये ले गए इसे चौधरी सब न मिलो, अगले का घर बसा दिया। राम राम बेबे। अरे बेबे सच्ची बात हुई हो है।